नदिया के तीर हे, पुन्नी के रात हे। नदिया के तीर हे, पुन्नी के रात हे। थोरको बिलम ले संगी, बाकी अउ बात हे। नदिया के तीर हे, पुन्नी के रात हे। अभी मैं हूँ सारंगढ़ बिलाईगढ़ जिला में और सारंगढ़ क्षेत्र के जो है फेमस गायिका कौशल्या बघेल जी हमर बीच में हबे। आज इकर सन गोठ बात करबो और जानबो इकर गीत संगीत के सफर ला। तो बने रहो हमर इंटरव्यू में। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ कौशल्या बघेल जी से। सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। नमस्कार सर। कैसे हो आप मन मैम? बढ़िया सर। बढ़िया है? हाँ। बढ़िया चलत गीत संगीत के सफर? एकदम मस्त सर। जी, आप मन के रहना कहाँ होथे और शिक्षा दीक्षा थोड़ा बताते हो, कहाँ रहे हो? अभी रहना तो यहाँ खास तो डूमाडीह के अन, लेकिन अभी कोतरी में 6-7 साल होइसे अभी रहत हन। और अभी मैं पढ़ाई के लिए तो बीएससी, बीएड, टीईटी सब पास कर डारे हूँ, पूरा पढ़ाई कर डारे हूँ मैं। हाँ। जी, तो अउ गाना गात हो आप मन ह, तो अभी कुछ अउ सर्विस से आप मन के भी? सर्विस नहीं सर, सिर्फ गीत संगीत और घरेलू हाउस वाइफ के रूप में हम। अच्छा। जी, तो गीत संगीत के सफर के शुरुआत कैसे होए रहिस? आप मन के घर परिवार में कोई कलाकार हबे या रिहिन हे? जी सर, हाँ, पहली तो मोर बाबूजी गात रहिस हे बचपन में। मैं स्कूल में गात रही हूँ अपन गीत संगीत ला। फिर 11वीं 12वीं पढ़े तो मोर बाबूजी साथ में ले गात रहिस हे। गाँव में रामायण वगैरह होवय तो जात रहे, हाँ। फिर तो बंद हो गे रहिस हे गीत संगीत। फिर शादी के बाद में मोर पतिदेव जी नरेंद्र बघेल मोला कार्यक्रम में लेगे के शुरुआत करिस हे। फिर मैं अभी बहुत बड़े बड़े मंच में जाता हूँ कार्यक्रम में। जी, जी। तो आप मन कोन ला आदर्श मानते हुए गीत संगीत के जो है सफर के शुरुआती दौर में जैसे हमन बात करबो तो कोन ला आदर्श मानो, फिर आप मन हा लगातार एदे गाना गात हो? एमा तो मोर पतिदेव मोर साथ दे हे, हमेशा सपोर्ट करे हे गीत संगीत में। आदर्श कोन ला वो मानत हो? हमर छत्तीसगढ़ के कोन ऐसे कलाकार है, गायक गायिका है? मैं तो आदर्श कविता वासनिक ला मानत हूँ, ओकरे गीत ला अक्सर गात हूँ मैं, हाँ। लोकगीत ला। ओकर गीत संगीत मोला बहुत अच्छा लागथे, अक्सर मंच में मैं ओकर गीत ला गाए करत हूँ। ओकर गीत हे, एक ठो गीत ला मैं गुनगुनाए के कोशिश करत हूँ। स्वागत है। नदिया के तीर हे, पुन्नी के रात हे, नदिया के तीर हे, पुन्नी के रात हे। थोरको बिलम ले संगी, बाकी अउ बात हे। नदिया के तीर हे, पुन्नी के रात हे। क्या बात, बहुत सुघर मधुर आवाज आप मन के सुने बर मिलिस हे। जैसे हमन बात करबो तो गीत संगीत के एकदम विधिवत कोई शिक्षा ग्रहण करे हो आप मन? नहीं सर, कभी मैं नहीं सीखे कहीं भी। अभी डायरेक्ट मंच में गात हूँ। जी, कभू लगिस हे नहीं कि मोला सीखना रहिस हे, ऐसे लगथे आप मन ला? नहीं लगिस मोला तो, वैसे एहसास नहीं होइस, लेकिन फिर भी कमी रथे, कतको भी कलाकार रही, कतको बड़े, लेकिन कमी तो रहबेच करही, लेकिन मैं काकरो से नहीं सीखे हूँ कभी भी। जी, जी। तो मंच में गाए के शुरुआत कौन से सन से होइस हे अउ कैसे टाइप के होइस रहिस? कौन से ऐसे गाँव रहिस हे जिहाँ पहली बार मंच में चढ़ के आप मन हा गाना गाए हो? सर, सबसे पहली तो मैं, मतलब, नहीं जात रहे हूँ शादी के बाद में। फिर ना हमर कार्यक्रम हमर मामा जी के चलथे, सुन संगवारी नोहय लबारी। ई कोतरी म आय रिहिस कार्यक्रम दे, तो उहें मोला बुलाइस त भैया हा, मामा जी, तो इहें आए तो इहें कार्यक्रम दे, तो उहें से सब शुरू होए फिर सा कार्यक्रम। शादी के बाद? शादी के बाद। अच्छा, ओखर पहली ऐसे मंचीय कार्यक्रम देत रहे हो? वैसी छोटे मोटे कार्यक्रम में जात रहेन, लेकिन ना, ई मन के साथ से, हमर टीम से, सुन संगवारी नोहय लबारी कार्यक्रम से मैं पूरा अभी बड़े बड़े मंच में जात हूँ कार्यक्रम में। जी, तो अभी वर्तमान में वही लोक कला मंच से जुड़े हो? अभी लोक रंग सारंगढ़ के नाम से भी कार्यक्रम चलात हन और साथ में सुन संगवारी नोहय लबारी टीम के नाम से भी अभी पूरा कार्यक्रम चलथे। अच्छा, जी, जी। तो अभी तक से आप मन के कतेकन गाना आ चुके होही? अभी तो पंथी गाना पाँच छः ठो आए हे और बाबा साहब के गाए हन एक दो ठो गीत। और बाकी छत्तीसगढ़ी गीत मैं नहीं गाए हूँ कदेवा। जी, जी। तो एक ठन पंथी गाना सुना देते, कहत रहे मैम। मोला पिया दे बाबा तैं अमृत कुंड के पानी ला, तोरे नाम ला जपत बिता देहूँ जिनगानी ला, तोरे नाम ला जपत बिता देहूँ जिनगानी ला। बाबा आए हँव तोर पास, लेके मन मा मैं हर आस। बाबा आए हँव तोर पास, लेके मन मा मैं हर आस। मोला पिया दे बाबा तैं अमृत कुंड के पानी ला, तोरे नाम ला जपत बिता देहूँ जिनगानी ला। क्या बात, बहुत बढ़िया। तो आप मन ह जब कार्यक्रम दे बर जाथा हो, तो छत्तीसगढ़ में तो देथो, छत्तीसगढ़ के बाहर भी मौका मिले हे? हाँ सर, छत्तीसगढ़ के बाहर भी सिंगरौली गे हन, झारखंड गे हन सर, मध्य प्रदेश। जी, जी। तो मैम, आप मन ह गाना गाथो, गाना गाए के अलावा भी डांस करत हो या फिर एक्टिंग घलो करत हो? नहीं सर, सिर्फ गायकी। जी, जी। जन जागृति गाना आप मन ह लगातार गात रहिथो, का उद्देश्य हे ये गाए के आप मन के? जन जागृति गीत के माध्यम से जैसे गुरु घासीदास बाबा के विचारधारा के आधार पे कार्यक्रम होथे हमन के, और बाबा साहब के, तो ओकर विचारधारा ला आगे बढ़ाए के नाम से हमन कार्यक्रम देथन। और गुरु घासीदास के विचारधारा हे, जैसे मनखे मनखे एक बरोबर, झूठ नहीं बोलना, व्यभिचार नहीं करना, चोरी नहीं करना, ये सब के माध्यम से हमन मतलब जनता ला सिखाथन कि गीत संगीत के माध्यम से। जी, जी। तो एक आध ठन अउ गाना हो जातिस कहत रहे मैम। बाबा साहब के बहुत सुंदर गीत आपके बीच में प्रस्तुत करत हूँ। जी। लड़े हे दलित खातिर सत्ता लिखिस इतिहास मा, भीम के करमा महान हे, बाबा के करमा महान। छुआछूत ला बाबा मिटाए, हमर हक ला बाबा दिलाए, मानव मानव ला दिस अधिकार ला, भीम के करमा महान हे, बाबा के करमा महान हे। बहुत बढ़िया। तो आप मन जतना भी जैसे गाना गाथा तो स्वयं लिखथा? स्वयं एक दो ठन लिखे हन भी सर, जो गीत अपन खुद गाए हन, तेला अपन लिख के गाए हन। बाकी गुरुजी मन देथे? बाकी गुरुजी मन देथे और हमर मामा जी जे मंच में गाथन, वो खुद अपन गाना लिखे हे, वो सब ला मंच में प्रस्तुत करथन। जी, जी। तो अभी तक से आप मन ला कतेक साल हो गए होही ये संगीत से जुड़े हुए? संगीत से जुड़े हुए शादी के बाद में 15 साल हो गए सर। जी, जी। तो ससुराल में घलोक सपोर्ट मिलत हे? पूरा सपोर्ट सर, सास ससुर और पति के सपोर्ट, बाल बच्चा मन के सपोर्ट, पूरा सब सपोर्ट हे। जी, जी। तो मइके कोन गांव हरे आप मन के, कोन जिला में पड़थे हो? मइके सारंगढ़ बिलाईगढ़, सरधाभाटा सरसीवा सर। अच्छा, तो अपन परिवार के बारे में घलोक बताते हो, कहत रहे कोन कोन रहिथो परिवार में? हमार परिवार में तो बहुत झन हे, सास ससुर हे, देरानी जेठानी, तीन देरानी जेठानी हन, अउ बहुत परिवार हे सर, 15-16 के बीच के परिवार हे। अउ के झन आप मन के अभी लोग लइका हे? मोर तीन ठो बच्चा हे, दो ठो गुड़िया, एक ठो लड़का। बड़ी गुड़िया रायपुर में रथे, एमबीबीएस करत हे, अउ छोटे वाली गुड़िया भूपदेवपुर नवोदय विद्यालय में हे, अउ दादू अभी आत्मानंद सारंगढ़ स्कूल में पढ़त हे। तो आप मन के साथ अउ साथी गायक कौन कौन रहिथे? हमारे साथी गायक हे टी आर कुर्बान जी और मैं गायिका के रूप में रथंव। जी, जी। तो प्रोग्राम जब दे बर जाथो तो रात भर चलथे प्रोग्राम कि 3 घंटा, 4 घंटा, कइसे रहिथे? कभी कभी रात भर भी हो जाथे और कभी कभी 3-4 घंटा चलथे, रात भर भी हो जाथे सर अक्सर। तो रात वाला ज्यादा अच्छा लगथे कि दिन वाला मैम? रात वाला अच्छा लगथे सर कार्यक्रम तो। जी। हाँ। चलो, बढ़िया है मैम। एक आध ठन अउ गाना सुनाते हो, कहत रहे मैम आप मन ह। मैं आप मन के बीच में कविता वासनिक के बहुत सुंदर गीत प्रस्तुत करत हूँ। बिल्कुल। हो गाड़ी वाला रे, ओ गाड़ी वाला रे, पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला, पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला, पता ले जा, ले जा गाड़ी वाला रे, मोरे गाँव के, मोरे नाव के पता ले जा। पता ले जा, ले जा गाड़ी वाला रे, मोरे गाँव के, मोरे नाव के पता ले जा। क्या बात है, पता पूछत पूछत आप मन के पास आ हन और बहुत अच्छा लगत हे, तो गोठ बात करत हन। मैम, आप मन ह जन जागृति गाना गात हो लगातार, तो का कहना चाहो, सामाजिक रूप से आप मन ह निश्चित रूप से जो है जगाए के काम करत हो गीत संगीत के माध्यम से, अउ का आप मन के संदेश होही हमर चैनल के देखइया मन के लिए? मैं कहना चाहत हूँ कि जैसे कि हमन कार्यक्रम में जाथन गुरु घासीदास बाबा साहब के, ओकर विचारधारा ला हमन समाज में परोसे के कोशिश करथन, वैसे भी ओकर विचारधारा ला सब झन जानय, लइका से लेकर सियान तक सब लेडीज सब जानय ओकर विचारधारा ला, ओकर बाबा साहब गुरु घासीदास के विचारधारा के आधार पे चलय हमर समाज ह और आगे बढ़य, एके मैं चाहत हूँ। जी, तो आने वाला समय में वो कतेकन गाना के अभी तैयारी चलत होही मैम आप मन के? अभी 8-10 ठे गाना के अउ तैयारी चलत हे सर, अभी रिकॉर्डिंग करबो करके सोचत हन। मैम, आप मन के जो है लोक कला मंच में कतेक झन जो है कलाकार मन हवे? हमर टीम में है सर, गायक के रूप में है टी आर कुर्बान जी और मैं गायिका के रूप में कौशल्या बघेल और बेंजो मास्टर भैया हे प्रकाश भारद्वाज, और तबला मास्टर में हे हमर मामा जी परस चौहान, और पैड मास्टर में हे संतोष भारती, आर्गन मास्टर हे नरेश निराला भैया। ये सब टीम में हमर हावय। तो कुल कतेक झन हो मैम अभी? और हमर पति देव नरेंद्र बघेल हे, जो कि संयोजक के रूप में पूरा कार्यक्रम ला चलाथे, जी, जी। टीम के संयोजक के रूप में हे। और हमर भैया हे झुमका वादक के रूप में ननकी वारे जी। जी, तो कुल मिला के कहे जाए तो 8-10 झन होही लगभग मैम। 10 झन होही सर। जी, बहुत बढ़िया मैम, और गोठ बात करे हो, गीत संगीत सुनाए हो, खुले में आप मन ला बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ। और कुछ मोर से गलती होही तो माफ़ी दो भाई। नहीं सर, बहुत अच्छा आप आए हो, बहुत अच्छा लगिस सर, धन्यवाद। जी, तो एकर साथ ये इंटरव्यू ला आखिरी करत हन संगवारी हो, कैसे लगिस जरूर कमेंट करके बताओ। मिलथन नवा कलाकार के संग में, देखत रहो हमर मोर मितान चैनल।